हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्य चुनाव आयुक्त कहलन कि कम से कम फेज में करावल जायत लोकसभा चुनाव। बिहार में मैट्रिक के रिजल्ट 10 अप्रैल तक निकाल देवल जायत आउ 16 मई से शुरू हो जायत इंटर के पढ़ाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 26 फरवरी के 550 अमृत रेलवे स्टेशन के देश के देतन सौगात। नया सत्र से इंटर के पढ़ाई अब डिग्री कॉलेज में न करावल जाए। भारत जोड़ो न्याय यात्रा कानपुर पहुंचल। दिल्ली बॉर्डर पर किसान सभे आंदोलन कैलन तेज। आवाज के जादूगर अमीन सायनी न रहलन, ऊ हलन हमर आदर्श। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में ट्रंप के साथे संभावित उपराष्ट्रपति के सूची में रामास्वामी के नाम भी है शामिल। पाकिस्तान में शहबाज त प्रधानमंत्री बनतन तब जरदारी राष्ट्रपति बन सकहत। इजरायली हमला के चलते उत्तरी गाजा में खाद्य आपूर्ति में हो रहा है बाधा। गया जी में पीएनबी एटीएम में पैसा डाले से पहले 6.51 लाख रुपया गायब हो गए। बांके बाजार में ट्रैक्टर पलटे से सैफगंज गांव के निवासी ड्राइवर जुगेश मंडल के हो गए मौत। 24 फरवरी के गया गांधी मैदान में पहुंचत जन विश्वास यात्रा। अब कुछ खेल के समाचार। चौथा टेस्ट मैच रांची में भारत और इंग्लैंड के बीच खेलल जाए। खिलाड़ी सभे रांची पहुंच गलन है। पहिलका टी20 मैच में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के हरा दिलक। संयुक्त अरब अमीरात के मुख्य कोच बनावल गलन है लालचंद राजपूत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी बिहार में बरस सका है पानी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।